اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد يا الله يا رحمن يا رحيم يا كريم يا حنان يا منان يا ستار يا جبار يا غفار يا رؤوف يا رحيم يا رحمن يا الله तेरे हबीब पाक ताजदार अंबिया वल मुरसलीन सय्यदुल अव्वलीन वल आखिरीन इमामुल अंबिया वल मुरसलीन अहमद मुस्तफा मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम इमामुल मशारिक वल मगारिब अमीरुल मुमिनीन मौलाउल मुस्लिमीन खलीफतुर रसूल सय्यदना अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम सैयदा सैयबा ज़ाहिदा हाफिज़ा राज़िया मर्दिया मक़बूल सैयदा फातिमा ज़हरा